जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। तो संगवारी हो, अभी मैं ह एक नया ब्लॉग के शुरुआत करत हूँ और अभी दोपहर के 2 बजत हवे, है ना। तो संगवारी हो, अभी हमन जात हन थोड़ा सा काम से घूमू घूमू कहे जाए या फिर करवा चौथ वाला शॉपिंग, है ना। तो संगवारी हो, करवा चौथ के शॉपिंग के लिए अभी जाबो। तो पूरा घर के काम, सफाई वफाई हो गया आधा ह। ये दे छत वत ला झाड़ू वाड़ू कुछ कुछ बचे रिहिस तेला, है ना। तो संगवारी हो, अभी हमन जाए बर तैयार हो गए हो, लेकिन मोर पति देव ह वहाँ सीताफल टोरे ल गे हे। तो चलो आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, वहाँ दे सीताफल तोड़त हे। पके हवय, पके हवय जी। वहाँ दे सीताफल टोरत हे संगवारी हो, पके हे कहात हे। तो मस्त मोर कल पूजा करे बर हो जाही, है ना। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अब यहाँ नीचे जात हो, आही तैयार होही। तो एती ए रेमटू ह खेलत हवय धूप में। संगवारी हो, ये देख सकत हो हमर बारी के सीताफल मस्त एकदम सुंदर से एक परात निकले हवय, है ना। पूरा सब झन खाबो तभो एक एक ठो खा सकथन हमन ह, ना बाबू? तोल पसंद है? ए देख, मोर बेटा दिहिच वाला ल पसंद करे, काबर कि देख कितना सुंदर दिखत हवय। अउ पेड़ के पके हरे संगवारी हो, ए दे पक गे हवय मस्त। तो मोर कल करवा चौथ में पूजा करे बर भी हो जाही। आज जो खरीदे रहिते हूँ, जस्ट खरीदे जाए बर तैयार हो संगवारी हो। हाँ, अउ मैं ना खरीदे जाबो, ऐसी सब कुछ सामान ला करके तैयार हो, लेकिन अब एक ठो नहीं स्किप होके सीताफल नहीं लेवा, है ना, घर से मिल गया था। और ये दे बाबू खाहूँ के बैठे, माँ खात रहिस, कैसे लागिस हे? अच्छा लगिस। अउ माँ तुरंत लाइस हवय अउ एक ठो खाइस हवय, मस्त मीठा हे कहाथे। हाँ, सब ला तोड़ ले, सब ला तोड़ ले। पेड़ के पाके तेकर वजह से बहुत मीठा है। अउ एदे ममता भी गे रिहिस ना तोड़े बर। अउ तोर बाल में मेहंदी लगाए त कैसे होइस हे? ये देखो संगवारी हो, एकर बाल कैसे दिखत, कमेंट करके बताओ। ये है ना, मोर बाल में मेहंदी लगाए बर घोले रहे हों, तेमा के लगाइस तो अच्छा दिखत मोला भाई, शाइनिंग करत थोड़ा सा। आप मन बताहू एकर बाल के फरक, नहीं त पटवा डोरी असन दिखत रहिस हवय। आजकल जेला हाईलाइट कराए बर मरथे ममता, ते मत कराबे, मस्त है तोर बाल ह नेचुरल, ठीक है। वैसने कराथे आजकल आदमी मन पैसा दे के। अउ ये देख सीताफल। पहली मोर बाल एकरे असन रहिस संगवारी हो, एकर बाल हवय ना, तिसने रहिस पटवा डोरी असन, लेकिन पूरा मेहंदी लगा लगा के सुधर गे। अब चेंज होइस पूरा बाल ह। अउ पहली सेम ममता के बाल असन पटवा डोरी, अउ मोर एकदम भूरा रहिस भाई, एकर ह आधा काला है, अउ मोर पूरा भूरा रहिस हवय। अब मैं ना पूरा कंटिन्यू नूपुर मेहंदी लगा हव ना, तो एकदम ठीक होइस हवय। मतलब मोला वो वाला भूरा कलर अच्छा नहीं लागत रहिस हवय, एकदम भूरी भूरी दिखे वाला। बचपन में वैसे ही रहिस हवय, है ना। मोर बचपन के एकाध ठो फोटो दिखाहूँ आप मन ला। हाँ, मैं खाहूँ। ठीक है, तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। अब हमन जाबो थोड़ा सा भाटापारा सामान खरीदे बर, करवा वगैरह खरीद के आबो अभी। तो अभी ना जात हन हमन, हाँ, वो दोपहर के 2 बज के, वो जल्दी जाने वाला रहे, लेकिन बहुत टाइम हो गया। चले नहीं जाऊँ कहा, प्रोग्राम देख के आए हवे संगवारी हो। संगवारी हो तो देखा मन कहाँ जाते। हमन करवा चौथ के शॉपिंग करे जात हन। सूर्यांश ला नहीं लेगत हूँ। उई। ते कहाँ जात हस बीबू? ओ बीबू। ओए। बीबू, कहाँ जात हस? टाटा कर दे। चाचा, कुछ बोल। चलो संगवारी हो, हमन भाटापारा मिलबो, शॉपिंग करे जात हन। ऐसे वाला वाला। संगवारी हो, ये देख सकत हो, सुंदर सुंदर करवा बेचात हवय, एकदम मस्त, है ना। और माला मन मस्त दिखत हे दे। और करवा चौथ के सेट थाली भी हे संगवारी हो, देख सकथो। 750। कम वाला लेबे, कम वाला। संगवारी हो, करवा लेवत हे। संगवारी हो, एकदम सुंदर सुंदर छन्नी, एदे करवा, थाली, मस्त हे। करवा छन्नी। लेकिन एकर नाम नहीं जानत हे हमें, आप मन बताओ, आप मन का बोलथो? और मोर पास तो ये बात, ये सब चीज हरे, सब बांध के रखे हंव तो, और बस मोर करवा बस चाहिए, तो करवा खरीदे ला हंव। हाँ, एकर पास नहीं लेना, लेकिन बहुत सुंदर। संगवारी हो, अभी हमन करवा चौथ के शॉपिंग कर डलेन एदे, है ना। हमर बेटा सो के उठ के भोगू राम ह, और अभी से जस्ट खरीदे हंव मैं ह करवा। तो चलो आप मन ला घर चल के दिखात हंव, है ना, कैसे वाला करवा खरीदे हंव। और सबके करवा तो ऐसे ही रहिथे संगवारी हो, सिंपल सोबर, है ना। तो चलो संगवारी, वीडियो में बने रहो। संगवारी हो, पूजा पाठ बर मैं खरीदत हंव यहाँ पास एप्पल, केला। सामान ले लाइस हे। तो यहाँ बस खरीद डले, चल तो पेमेंट करूँ संगवारी। एक साथ दे डाले इसका भैया। नहीं, अलग अलग है, तब भी। संगवारी हो, हमन आ गेन घर, है ना, सामान वामान खरीद के। तो वीडियो में बने रहो, थोड़ा देर बाद का का सामान ले हंव तेला, है ना। और अभी मैं थोड़ा सा जल्दी खाना बनाहूँ संगवारी हो, खाना अउ बर्तन हे, मैं तेला साफ करके तहन मेहंदी लगवाहूँ। तो जैसे मैं जात हंव खाना पीना बना के अपन हाथ में मेहंदी लगाहूँ, है ना। तो चलो वीडियो में बने रहो आप मन। संगवारी हो, देखो विभू ल कैसे जूता पहनावत हे ओकर पापा ह। जूता पहना चल बेटा, चलो। या, पुचू, पुचू। अबे हा कहाँ गे रे जी? कहाँ के दे? पार्लर गे रे। जेंट्स पार्लर गे रिहिस हे, आय, काली उल्लू हे, पूजा होही मोर के। संगवारी हो, आप मन बताओ, उल्लू मन के ही पूजा होथे, है ना, दिवाली के 11 दिन पहली। तो ये देखो, एक झन उल्लू ह अपन पार्लर ले सज संवर के आ गे काली तैयारी बर। अउ मैं ह संगवारी हो, ये उल्लू बर उपास हूँ, लेकिन मैं आज पार्लर नहीं गे। मोला काबर नहीं लेगे रहे? अरे सीताफल ला खात हे, मस्त मीठा हे। मैं भी खाए हूँ, अभी बर्तन धोए गए हूँ, तहन जस्ट बाद में। वही देख। बीजा ल खाथे का दू, काला काला दिखत हे। तो संगवारी हो, देखो मोर बर, मोर पति देव हा, मैं कल एकर बर व्रत रखूं, त आज ए मोर बर का बनात हस? हैं? देखो काय बने। ये देखो संगवारी हो, थाली सजात हे। दिखा ना इसे एक बार पूरा। तो संगवारी हो, थाली कुछ इस तरह से रहिस हे, प्लेन मार्केट में जो मिलथे तेला, तो थोड़ा सा हैवी लुक दे बर ये देख सकथव, लेस लगाथे। अब कितना प्यारा दिखत हवय, है ना। तो पूरा लगे के बाद आप मन ला दिखाहूँ मैं हा। और एमा लिखे मस्त हैप्पी करवा चौथ। तो एला पूरा सजा ली ना, ओकर बाद दिखाहूँ आप मन ला कैसे। और एती बर नोनी आए मोर मेहंदी लगाए बर, बहुत इंतजार करे के बाद अभी आइस हे। मैं बहुत देर से मोर हाथ ला खाली करके रख डले हंव, अब आही, अब आही त लगवाहूँ ऐसे करके। तो ये बेचारी भी खाना बनात रहिस हे, और मैं भी खाना बनात रहे हूँ, और खाना एकर इंतजार करत ले बन भी गे। देखो संगवारी हो। संगवारी हो, मोर करवा चौथ के मेहंदी लगत हवय और अभी बजत हे रात के 9:30 और एती मोर बेटा खेलत हवय। थोड़ा देर पहले परेशान करत रहिस हे, अब ओकर पापा आइस त मस्त खेले लगे। और यहाँ पास बनात हे संगवारी हो, का बनात हस ते? करवा चौथ के चांद अउ छलनी बनही शायद, है ना, मोला नहीं पता। मोला जैसे भी बन जाए मेहंदी, लेकिन मेहंदी तो लग जाए, ऐसे हवय, है ना। तो नोनी अपन हिसाब से जैसे भी बनाए, लगाए बर तैयार हूँ मेहंदी। और आज दोपहर में लगाहूँ सोचे रहे हूँ, लेकिन मैं थोड़ा सा मार्केट चल रहे हूँ संगवारी, जैसे कि आप मन ब्लॉग में देखे हो। और सुबह कन के बहुत सारा, इतना सारा काम हो गए रहिस हवय कि पूरा छत ला, घर ला, नीचे ला पूरा सफाई करके ऊपर आ हाँ, ऊपर आके पूरा झाड़ बहार के नहाए धोए, नहात ले 1 या 2 बज गए रहिस हवय, है ना। तो 1 बजे के बाद खाना पीना खाओ, तो खाने के बाद 2 बजे गए हूँ। और ऐसे ही 5 बजे वापस आ गया हूँ मैं मार्केट से। तो ये नोनी है ना, मतलब दोपहर में आने वाली रहिस हे, लेकिन मैं फोन लगा के मना करे हूँ कि थोड़ा टाइम में आबे करके, मैं भाटापारा जाता हूँ करके। तो नहीं तो फिर मोला इतना देर तक मेहंदी लग जाती ना छोटी। तो ये बेचारी ना खेत भी गे रहिस हवय, प्लस मेहंदी लगाए भी आइस हवय। तो बहुत बहुत धन्यवाद एला, काबर कि कोई भी रहाय संगवारी थकावट लगथे, और बेचारी खेत भी गे रहिस इतना धूप में, और आके मोर हाथ में मेहंदी लगाइस हे। एक बार में हव बोलिस हवय, ये एकदम अच्छा लगथे मोला एकर, है ना। तो आप मन बताओ कमेंट में, आप मन साथ भी ऐसी कोई मिलथे का आप मन का गाँव में? और एकर से पहले वाला करवा चौथ में भी छोटी कहीं से लगा रहिस ना, ऐसे ही रात में अउ लगाए रहिस हवय हा। तो दोनों झन के लगाए रहिस हवय हमर मन के, रानी दीदी हमें। और ये बार तो मैं अकेला हूँ संगवारी हो, वो बार तो दोनों झन रहा, है ना। तो अच्छा लगे साथ में पूजा वूजा करन ता, लेकिन फिलहाल अब कोई बात नहीं, वो अपन वहाँ करिए, मैं यहाँ करूँ। तो आप मन ला वीडियो के जरिए दोनों वीडियो देखे मिली, है ना। वीडियो ला बहुत सारा भर भर के लाइक कर दो संगवारी हो। और कोन कोन ला हमर करवा चौथ के वीडियो के अगोरा रही संगवारी हो, फर्स्ट वीडियो रही करवा चौथ वाला, मतलब मोर चैनल में। और ऐसे तो उपवास ला 4 साल होही, है ना, 4 साल होही। और लेकिन मोर चैनल में फर्स्ट बार वीडियो डलही, तो मैं कैसे टाइप से पूजा करता हूँ, कैसे व्रत रखता हूँ, वो आप मन ला मोर चैनल में पता चल जाही संगवारी हो। आप मन ला तो जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला जल्दी जल्दी से सब्सक्राइब कर ले हो। और वीडियो बहुत सारा लाइक कर दो संगवारी हो, है ना। और कौन कौन व्रत रखे हो, कौन कौन नहीं भी रखे हो, कमेंट में जरूर बताओ। और कैसे टाइप से पूजा करते हो, एला भी आप मन कमेंट में बताओ संगवारी हो। तो चलो वीडियो ला संगवारी हो, मेहंदी बन के कंप्लीट होने वाला है थोड़ा देर बाद। ये देख सकते हो, हैप्पी करवा चौथ और आप सभी का। और बस इतना ही बनवा हो, ये तो बनैया तैयार है, लेकिन मैं हा टाइम ऑफ करके नहीं बनवा पा संगवारी हो। ये देख सकते हो दोनों हाथ के डिजाइन। अब ये पास बस थोड़ा सा बचे हवे, ओकर बाद बस अब एक गुड़िया भी चली गया अपन। और रात के होवत हवे अभी 10 बज के 40 मिनट। एला भी नींद आवत हे और मोला भी भूख लागत हे। संगवारी हो, अब देख सकते हो पूरा मोर मेहंदी लग के कंप्लीट हो गई है। दिखा दी पास में। तो ये देखो मोर मेहंदी ला, और ये मोर पति देव के नाम तो बहुत लंबा है, तो मोर मयारू लिखा है, है ना। काबर कि रिसावत रहिस हे मोर नाम नहीं लिखा है, ठीक है। तो ये देख सकते हो मेहंदी कैसे लगत हे, आप मन जरूर बताओ कमेंट करके। मोला तो स्पेशली बहुत मस्त लगत हे। Thank you छोटी, ये देखो मोर मेहंदी ले लगाइस हवय, है ना। मोर मोहल्ला के हरे, मोर बेटी हरे संगवारी हो रिश्ता में, लेकिन बेचारी मोर में एकदम इतना रात को भी मेहंदी लगा लाइस हवय। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, एला भी ना मोर पति देव जाही छोड़े ला, यहीं पास में एकर घर है। काबर कि रात के 11 बजने वाला है। तो तब तक तहन मैं खाना खाऊँ, अभी मैं खाना भी नहीं खाया हूँ, अभी पानी बस पिया हूँ, थोड़ा सा पानी लाइस हे मोर पति देव पिलाइस हे कल के। तो संगवारी हो, अभी मैं खाना खाऊँ, एक छोटी छोड़ के आए, ओकर बाद मोर बर खाना निकाल के आए। तो चलो वो छोड़ के आके ओकर बाद मिलता हूँ, है ना, थोड़ा देर बाद। तो संगवारी हो, मैं रात कन के अभी 11:30 बजत हे, वो खाना पीना खा रहे और मस्त पेट भर खा रहे हो। अब कल यही बेरा में फिर खाना है ठीक है, है ना। तो आज के कोटा हो गया कंप्लीट, खवाई पियाई, मेहंदी वेहंदी सब चीज़ लग के। तो संगवारी हो, मोर आज के ब्लॉग वीडियो भी यहीं पास रखो। और आप मन ला आज के वीडियो कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर बताओ। और वीडियो अच्छा लगे तो वीडियो लाइक कर लो, चैनल में नया हो चैनल को सब्सक्राइब करो संगवारी हो। तो और जम्मो संगवारी मन ला करवा चौथ के ढेर सारा शुभकामनाएं।